और लोगों का, दर्शकों का अभिवादन करते अमलेश, सुपरस्टार अमलेश नागेश, सबका अभिवादन करते हुए जस्ट सामने आ रहे हैं वो, और आते ही वो आपको मुखातिब होंगे आपसे। ये भैया, ये गजब, ये बता। तो देखिए कि स्टार की जो दीवानगी होती है, उसका ये जीता जागता उदाहरण है कि स्टार कलाकार अपने जगह पे आने पे उसको दिक्कत हो रही है, तो बाउंसर की उनको मदद लेनी पड़ रही है। ये होता है स्टार। तो का कहत रहे, मैं खुद भुला जाता हूँ, बूढ़ा आदमी इसने। देखो संगवारी हो, आज ऐसे जगह में पहुंचे जहाँ ज्ञान के भंडार रहथे, यहाँ सब कोई आथन ज्ञान ले बर। मैं ज्यादा पढ़े लिखे नहीं हूँ, आप सबो झन जानत हो, मैं 10वीं पास करे हूँ ले दे के। और आज आप सबो झन के बीच में हावो, जेमन आप सबो झन अतना गुणी हावो, और कहीं ना कहीं मोला मौका मिलिस, सौभाग्य मिलिस कि आप सबो झन के बीच में आहूँ। तो कभी भी ऐसे अवसर मिलही आप सबो झन ला, कोई भी काम छोटे बड़े नहीं होय। और खास करके हमर जो शिक्षा के क्षेत्र है, हमन ए फिल्म में दिखाए गए है कि शिक्षा सिर्फ नौकरी भर नहीं करना चाहिए, अपन जिंदगी ला सुचारू रूप से अच्छा व्यवस्थित बनाए बर करना चाहिए। वो फिल्म में दिखाए गए, मैं होटल वाला बने रहता हूँ, 10वीं के टॉपर होए के बाद भी। तो वो होटल में काबर भजिया भेजत हे? कुछ कारण होही, पारिवारिक जिम्मेदारी आथे, काकर सेटिंग वेटिंग में जल्दी शादी करके निकल जाथे। होथे ना, यही तो सच्चाई हरे। सिनेमा समाज के दर्पण होथे, वही सब चीज ला दिखाए बर सिनेमा बनाए जाथे। और ज्यादातर कॉलेज लाइफ में का होथे, अब मैं 10वीं तक रहे हूँ, कॉलेज लाइफ तो जाने नहीं, आज जाके देखा तो अतना टूरी टांगची रहथे। मैं तो बिगड़ जाता हूँ अतका दिन में। तो बहुत सारा मन ला मोहे वाला काम करथे, जेमे हमर जिंदगी में आगे नहीं बढ़ सकन। वैसने चीज मन आथे, जेमन ला सब ला त्याग करके आगे बढ़ना रहथे। तो बिल्कुल आप सबो झन नजदीकी सिनेमा घर में जहू और देखो। और सबसे पहली बात, एक बात और कहना चाहता हूँ आप सबो झन ला, आज के डेट में सोशल मीडिया हो गए, लगभग सब कोई यूज करथे, सब कोई करथे ना, लेकिन बहुत कम आदमी अपन कला ला प्रदर्शित कर पाथे, या फिर कला प्रदर्शित करथे तो फिर ओकर पास वो टैलेंट ही नहीं रहा है जेला वो दिखाना चाहथे, कभी मौका नहीं मिले। बहुत अच्छा रोजगार के क्षेत्र है, बहुत अच्छा आप मन आप ला विकसित कर सकथो ये क्षेत्र में। ओकर बर चाहे आप प्रशिक्षण ले सकथो। मैं एकदम छोटे से गांव के लइका हरों, आप मन जानत हो, अगर यूट्यूब में देखा हो तो। आज यहाँ तक पहुँचे हूँ, आप सबो झन के आशीर्वाद या आप सबो झन पसंद करथो तेकर सेती। तो बिल्कुल अगर आप में वो कला होही, कला कोई भी क्षेत्र में भी हो सकथे, बिल्कुल ओला छुपा के मत रखो, अपन मम्मी पापा ल बताओ। और मैं मम्मी पापा ल भी बोलहूँ कि लइका मन के प्रति जो भी कला है ओला बिल्कुल मत छुपाहू, ओला आगे आन दहू। का पता कल के सुपरस्टार रहे वो कोई भी क्षेत्र में। बिल्कुल धन्यवाद। अउ मैं चाहूँ कि आप सबो झन से एक एक कन गोठिया लेता हूँ, काबर कि मैं एक झन गोठिया दूँ, मैं आपके मन में का चलत हे मैं वो नहीं समझ पाऊँ। बिल्कुल डांस, निपोर के डांस करूँ अतना सा मैं, अतना सा नहीं है। रील देखबे मोर जाके ते। अरे मोर डांस कराथे तो मैं यहाँ नहीं रहते, मैं रियलिटी शो में रहते हैं। मोला कॉमेडी करे आथे, लेकिन माइक ह मोरे साथ रोज कॉमेडी कर दिस आज। का डायलॉग मारो बेटा? Thank you. मैं चाहूंगा कि दो चार सवाल आप पूछें, आपके मन में जो भी अमलेश जी के लिए कोई सवाल होगा, उनके करियर को लेकर, उनके परिवार को लेकर, उनकी फिल्मी जर्नी को लेकर, तो आप पूछ सकते हैं। आप हाथ उठाएंगे, मैं अगर यहाँ तक ये वायर पहुँचेगा, मैं खुद आ जाऊँगा। तो कोई अगर पूछना चाहे तो मुझे बताइए, कोई है इंटरेस्टेड कोई सवाल। और हमेशा एक बात बताऊँ, सवाल पूछना चाहिए। यदि किसी छात्र जीवन में सवाल पूछने की आदत नहीं है तो वो आगे नहीं बढ़ पाएगा, उतना दूर हाथ नहीं बढ़ पाएगा। प्लीज आप थोड़ा यहाँ पे सवाल पूछना बहुत जरूरी है। स्वामी जी खुद पूछते थे, हम लोग युवा महोत्सव मना रहे हैं, स्वामी जी अक्सर यही कहते थे कि पूछने की प्रवृत्ति छात्र में होनी चाहिए। बहुत हिम्मत का काम किया आपने, तालियां इनके लिए। तो मेरे रायपुर में लगे हैं, तो बोला, मेरा जो कंपोजर है, म्यूजिक डायरेक्टर है ना, पहले अपना नाम बताइए। हाँ, हाँ। वो श्याम हाजरा जी, दोनों से मुलाकात होगी भैया। मैं बीएससी थर्ड ईयर बायो का स्टूडेंट। मेरा सवाल है भैया से कि वो भैरा काका, अमलेश नागेश, ये सब का कैरेक्टर अकेले कैसे निभाते हैं? रील बनावे का तो। देख संगवारी, सवाल तो बहुत अच्छा पूछे हस, लेकिन वीडियो में देखथों, अइसने से निभाथों मैं, हाँ। और आज के जमाना, हाँ, इंटरनेट के जमाना हरे, आप, हर कोई एडिट के जमाना हरे, एआई के जमाना आ गे आजकल तो। तो एडिट में खेलथों मैं, हाँ, एक झन के कैरेक्टर ला पहली करथों, फिर दूसरा कैरेक्टर ला करथों, फिर सब ला जोड़ ताड़ के तुम्हर का फेंक देथों, देखो रे निपोर के हो गए। अब आप सबो झन मया देथो, ओकर बर आभारी रहूँ हमेशा। अब ऐसे सवाल पूछो जो सबो कोई ला समझ आए, छोटे छोटे सवाल पूछबे निपोर। Thank you. कोई पूछू? यार, यार, फोटो खिंचाए बर आगे नंबर। मैं चाहता हूँ जो हमारी बहनें हैं, हमारी जो बेटियां हैं, उनकी तरफ से भी सवाल आए। तो प्लीज, कोई बच्ची चाहती है कोई सवाल उनके मन में, प्लीज आइए। फोटो के लिए अभी फिलहाल आपका नाम बताइए। नमस्ते, मेरा नाम नेहा बारले है। मैं बीए फाइनल ईयर की स्टूडेंट हूँ। आपसे मेरा सवाल है कि आपने फिल्म को किस मकसद से आपने फिल्म में जाना चाहा? आपका उद्देश्य क्या है फिल्म में जाने, फिल्म में बनाने? मकसद बताइए फिल्म में। तो तीन ठो सवाल पूछ दे हस। सबसे पहली तो एक ही क्वेश्चन में कि फिल्म काबर बनाए हो, फिल्म का उद्देश्य का है, ऐसे हरे ना? सबसे पहली बात तो बता, ए भांचा, देखा तो भांचा। आप सबो झन जानत हो कि मैं टिकटॉक के यूजर हरों, टिकटॉकर हरों। एकदम कम संसाधन में बनाथों मैं वीडियो, आप मन देखो हो। गांव के बाड़ी, छोटे से कुरिया, मोर घर दुआर हवे। और जो कला होथे वो काकरो मोहताज नहीं होय, ओला बस दिखाए के तरीका रथे। मोला मिलिस मौका तो मैं आए हों, और आप सबो झन एक एक झन के दिल में वीडियो ह उतरिस हे, आप सबो झन पसंद करे हो, तब आज जाके यहाँ खड़े हावों मैं हा। और कहीं ना कहीं मैं टिकटॉक के बाद यूट्यूब में भी आया, तो यूट्यूब में भी अच्छा खासा रिस्पॉन्स मिलिस हे। और आप सबो झन देखना चाहे फिल्म में, तो फिल्म में भी मैं अपन जतना आथे मोला, उतना करे के कोशिश करे। ओकर बाद बस आप भी पसंद करे, ले शुरू होगे मया के कहानी, ओकर पहले भी बहुत सारा फिल्म आ रहिस हे। अब लगातार मोर पास फिल्म आवत हे और फिल्म के हमेशा कुछ न कुछ उद्देश्य रथे। और जैसे कि मैं पहले ही बताऊं कि फिल्म के उद्देश्य ला कि पढ़ना कतना जरूरी हवे और नहीं पढ़ना कतना जरूरी है लाइफ में, ये सब हमन टीना टप्पर में देखथन। और साथ ही मिर्च मसाला दे लगथे, छत्तीसगढ़ी फिल्म हरे तो थोड़ा सा प्यार मोहब्बत दिखा दे हे भाई। छत्तीसगढ़िया सबले बढ़िया, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। मोरो शुरू हो जातिस मया के कहानी, एक ठो गाना गा देते। नहीं सुना। स्ट्रॉबेरी निपोर। मोर माँ, मोर वाइफ हरे, ये मन हमेशा साथ दिस मोला। सही है, सही है। और जब शुरुआत करे तो पहले बाहर के मन नहीं जाने, सबसे पहले घर के मन ही जानथे कि स्टार्ट करत हन करके। और वहीं पे अगर कोई दम तोड़ देथे ना, तो वो बाहर निकल भी नहीं सके। तो मोर माँ और मोर वाइफ हरे, और मोर बाबू तो हमेशा रोक टोक करथे, "नहीं, नहीं, नहीं, गिर जाबे, ये हो जा, हो जा, हो जा।" तो मोर माँ बाबू हरे, और भैरा काका डायलॉग बोलत रहिसे, भैरा काका डायलॉग ज्यादा ये दे, ये दे, ये दे, चाबी।